दादा श्याम जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आर्यन जानानी आहे। अॼु मां तव्हांखे हिकु बैत थो ॿुधायां। बैत जो नालो आहे हिकिड़ी हुई बानी। हिकिड़ी हुई बानी जनाग जी हुई नानी, जनाग जी हुई नानी। साढे ॾह जी हुई दादी, साढे ॾह जी हुई दादी। सा कुत्ते जी हुई काकी, सा कुत्ते जी हुई काकी। ऐं चीते जी हुई चाची, ऐं चीते जी हुई चाची। सा भरे जी हुई भेण, सा भरे जी भेण। ऐं सैं जी हुई सेन, ऐं सैं जी हुई सेन। सा पोपट जी हुई पुफी, सा पोपट जी हुई पुफी। ऐं माकुड़ी जी हुई मासी, ऐं माकुड़ी जी हुई मासी। सा हुई सिरनि जी ससु, सा हुई सिरनि जी ससु। जंहिंते हलो न कंहिंजो वस, जंहिंते हलो न कंहिंजो वस। हिकिड़ी रानी हुई सियानी, हिकिड़ी रानी हुई सियानी। जंहिंजी हुई बाणी, जंहिंजी हुई बाणी। अहिड़ी हुई बाणी, अहिड़ी हुई बाणी। अहिड़ी हुई बाणी, अहिड़ी हुई बाणी। हरिओम। दादा श्याम जय झूलेलाल।